कि हमारा जिला के लइका रे बुचिया तुहके पारा पारी ली है सो हमारा जिला के लइका रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी के स्वागत बा। और आज हम बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद में आई और ये बहुत ही बढ़िया मैटर बा, बहुत ही हिट मैटर बा, ऑर्केस्ट्रा मैटर बा। जे भी भाई के गावल चाहता बिल्कुल गा सकला, बिल्कुल फ्री सॉन्ग बा। हमारा बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कल जाए आज के वीडियो देखल जा कैसन बा, आई सुनल जा। अइलू ह नाचे तो जइबू ना खाली, खुश हो जइबू जे पइबू बिहारी पइबू बिहारी। इसको 2 बार गाना है। हाँ अइलू ह नाचे तो जइबू ना खाली, खुश हो जइबू जे पइबू बिहारी। पिकअपे पर चढ़ के 500,000 दी है हमारा जिला के लइके रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। हमारा जिला के लइके रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। एक अगर नाम जिला के नाम डालल चाहते जिला के नाम डाल सकली, जैसे आप एहू तरह से बोल सकनी छपारा जिला के लइका रे सुगिया रे बुचिया। हाँ, और जिला के नाम डाल सकनी आरा जिला के लइका रे सुगिया। और डाल सकनी बहुत सारा नवादा जिला के लइका रे सुगिया। सिवान जिला के लइका रे सुगिया। आप जितना जिला के नाम डाल के इसे गा सकिनी और आप आगे समझ सकिनी। तुहके पारा पारी ली है सो। पटना जिला के लइका रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। मोतिहारी के लइके रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। ताई बिना टाइम वेस्ट कर ले चल जा अंतरा के तरफ। अंतरा देखल जा कैसन बा, ताई अंतरा के तरफ चलल जा। अंतरा सुनल जा। देखी के दीवाना भइल बानी तोरा अखिया के, ढोढ़ी में के नथिया तोर लागताटे रसिया के। इसको 2 बार गाना है। देखी के दीवाना भइल बानी तोरा अखिया के, ढोढ़ी में के नथिया तोर लागताटे रसिया के। गाले के तिल तोर मारत हमार जानवा बा, बड़ी छुए के तरसत मानवा बा। जो बना के देखी सारा लइके जी है सो। हमारा जिला के लइका रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। हमारा जिला के लइका रे बुचिया तुहके पारा पारी ली है सो। हमारा जिला के लइका रे सुगिया तुहके पारा पारी ली है सो। तो आप लोगन के अंतरा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके इहो बताई। और चलल जा लास्ट अंतरा के तरफ। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा और कैसन लिखाइल बा। तो अगर नाम चाहते गाना में कि गाना में हमारा नाम आवे तो प्लीज़ अपन नाम कमेंट करिए हमारे भाई। आपके भाई के वादा बा कि आपके नाम जरूर आई। और चलिए बिना टाइम वेस्ट के लिए लास्ट अंतरा की तरफ चल जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा कि अगर पर्सनल सॉन्ग जेके लिखवा को कि स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुई 8756090687 ही हमारा पर्सनल नंबर बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट के लिए लास्ट अंतरा की तरफ चल जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा, ताई लास्ट अंतरा की तरफ चल जा। आपके भाई के जयकी राज नाम है, भाई के नाम बा। अगर आप भी चाहते हैं कि आपके नाम आवे तो प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं, आपके नाम गाना में जरूर आए। लास्ट अंतरा देखल जा। अरे जयकी राज भइल तोहार बड़ा का हो फैन बा, अछुए खातिर सारा लइका देख हो बेचैन बा।
इसको भी 2 बार गाना है। हाँ जय की राज तोहार भइल बड़ा का हो फैन बा, छुए खातिर सारा लइके देख हो बेचैन बा चैन बा। किया वो चली चलो संगे पिछुआरी हो, तारा मुँह में धराइब हम हजारी हो। अरे कि फाट जाई जवन सुई डोरा लेके सिंहासन, हमारा जिला के लइका रे बुचिया, तुहके पारा पारी ली है सो। हमारा जिला के लइका रे सुगिया, तुहके पारा पारी ली है सो।